जननी यही हमने के सुरन हो अतने के बंदना बुझे और मनोरंजन खातिर कुछ कहब जा वो परिवार में चल जाओ वो दरबार में चल जाओ जो ना में हर लोग जाले जे समदर्शी परिवार पर जो ना परिवार पर भारत के संस्कृति आधारित बा भगवान भोलेनाथ के दरबार में वहीं के परिवार में मंगल के दाता भगवान गणेश जिनकर सिर हाथी के शरीर नर के आज सबसे पहले पूजा था नहीं एक ठेका वाली के टुकड़ा लगल मास्टर क्या है हरदम बोलाइला दर्शन दिखा दया जय हो बाबा दर्शन दिखा दया सर के झुका जिला पूजा समिति की ओर से बड़े बड़े तरह के पुरस्कार हार्दिक हार्दिक प्रणाम नमस्कार बाबा दर्शन दिखा दया दर्शन दिखा दया सर के झुका जिला विचार करिए बात पे गणेश जी के चित्र कैलेंडर में देखी साफ बेढंगा रूप ऊपर खाप हाथी के मुड़ी शरीर नर के कान सू पैसन दांत मुरे जैसा नाक सिंघा ऐसन पेट नदकोल बुझाता कि आंगनबाड़ी के तसला हो ओइसन बेढंगा रूप होते भी सबसे पहले पूजा देने का मतलब क्या है कोनो ऐसन कर्म कइले बानी कर्म दो प्रकार के एगो सुकर्म एगो कुकर्म तो कोनो बढ़िया ऐसन कर्म कइले बानी कि पूजाता नहीं एकरा मतलब कि हमार भारत के धरती कर्म भूमि है साहब बिना कर्म कइले कोनो फायदा होखे वाला नहीं है ना यहाँ कर्म की प्रधानता है कर्म ना करबो कोई फायदा नहीं ऐसे कहे के बात
कार्तिक के भैया सुनो विघ्न के हरैया सुनो कार्तिक के भैया सुनो विघ्न के हरैया सुनो भाव के पीछे नैया सुनो केहू ना खेवैया सुनो कट के कलेश सुनने की कट के कलेश सुनने की कट के कलेश सुनने की मंगल बनाइना आवे बाबा बड़ी अन्याय होता है यहाँ। दर्शन दिखा दया दर्शन दिखा दया सर के झुका दिला दिखा दया सर के झुका सरपंच सब संत बाबा के गोड़ लगने दूसरा बार भेंट बा बिलारी यादव डब्ल्यू बाबा सौधा पुरस्कार हार्दिक प्रणाम बा राजेश मुखिया जी की ओर से बहुत के पुरस्कार हाँ एगो भाई जी लेके गए हार्दिक हार्दिक प्रणाम बा कहे के भाव बा बाबा कोनो हम विद्वान व्यास ना है नहीं ब्यास तो है ही नहीं व्यास तो है ना है हाँ व्यास और कमलेश देहाती हाँ बहुत बोलता रे बहुत हवा बना रे भाई मत कहीं बहुत खोज में लागल बड़त हाँ के का करता ये देखा चलता केकर मेहरारू केकर सत्य सुतता उठता हाँ केकर पाड़ी गरम भइल बे ये तो देखे कौन बकरी बाछा देले कि कौन लड़ा के यही तो खोज में बन हे रहत राम राम वो सुमिरन में फीका लगा के फीका मत कर भाई वाह ए से रह जा हड़बाई के नहीं खे दवाई दिया ई सारा दवाई मेडिकल हमरा लगे रहेला वाह वाह हरि ले विपत के बोझा कहले गुरु जरा बोझा हरि ले विपत के बोझा कहले गुरु जरा बोझा हे प्रभु रउआ के दया हो जाए तकरी का मुदैया सोझा सोझा बांध के ले जाई बोझा सुनमे के सुंदर सनवायो सुनमे के सुंदर सनवायो अपना बनाविना दर्शन दिखा दया दर्शन दिखा दया सर के झुका तुम्हें भक्ति ले बजावे कि 2 मिनट के पछरा के भाव हम गा ले